लगही, फेर लइका कइसे करही? तो दर्पण के बात करत रहेंव मैं, हाँ? दर्पण सब झन देखथन। अच्छा, ये बताओ, दर्पण कहाँ देखथो आप? ये मानस आप ला जीवन के सूत्र दे के जाही भैया। मैं आप ला ये मंच में बैठ के मानस के समक्ष बोल के कहत हंव, ये राम कथा जब भी आप ध्यान से सुनहू, आप ला जीवन के सूत्र ही दे के जाही। अच्छा, दर्पण कहाँ देखथन? अभी सब झन दर्पण देखे हो, कुरिया म देखथन, अउ अकेल्ला म देखथन। ये कइसे राजा चार झन में देख दिस गा, एकर कोनो दर्पण धर के आ होगा अभी? विशेष कर हमर बहिनी मन, बेटी मन आजकल दर्पण धरे के हे राखे हे, एक ठन धरे रथे, ओम दर्पण कहीं धरते नहीं नोनी। वहू मन चुप्पे कोंटा म जाके देखथे भैया। राजा दशरथ चार झन में देखे। मैं निवेदन करेंव, दर्पण देखाथे काला? जे ओकर भीतर में नहीं रहे, ते ओकर भीतरी में दिखथे। ते कुकुर ला देखा दर्पण, नहीं बिलई ला, ओ ए डहन ला अइसे, अइसे, अइसे करथे, मैं हाँ बोला। नहीं हुआ। मगर दर्पण झूठ न बोले, दर्पण झूठ बोले नहीं। एक जमाना में जब दर्पण नहीं रहिस, देखो दर्पण काला देखाथे, मैं आप ला बताना चाहत हूँ। तो वो गिस बाजार गा, बालोद चल दिस वो। अउ बालोद गिस तो वो समय दर्पण नावा नावा निकले रहिस हे। तो वो दुकान में गिस ना, तो दुकान में गिस त एक ठो दर्पण माढ़े रहा। अब दर्पण के जइसे सामने गिस हे, ओला अपन फोटो दिखिस, तो ओला लगिस ये कोई आदमी हे, त कि भैया जय राम बोरित रथों मैं हा। त वहू कहाथे दर्पण घलो जय राम, बने बने तहूँ बाजार आय हस। त वहू कहाथे तहूँ बाजार आय हस कि अच्छा संगवारी हे। आजकल तो हमर संगवारी वो मोबाइल हो गे, दई कहाँ हे, ददा कहाँ हे, भाई कहाँ हे, भौजाई कहाँ हे, कहूँ रहय मगर अपन एक ठन मोबाइल ला धर के हम अपन आप में बिजी। त वो दर्पण ला लगिस, ये बहुत बढ़िया संगवारी हे। कतका म देथस भैया? वो चार नग आय गा, वो ले के आनी दीदी हो, अउ लान के ओला, ये मोर बढ़िया संगवारी, मोर संग गोठियाथे कहिके अलग से एक ठो कुरिया में राख दिस गा। अउ अलग से कुरिया में राखिस हे, अउ ओकर बाद अब अपन घर के संग बइठे हे, त कहीं गोठियात रहय, राहत मोर संगवारी काय करत हे कि कुरिया में जाय, अउ कुरिया में जाके निकाले, भात खाय हे, अइसे कहत, वहू कहय भात खाय हे। हम खा डरे, ते खाय हे, हाँ, राम राम, अइसे कहय, फेर राख दे। अब ये धंधा करे वो हा तो ओकर बाई देखिस हे, जे दिन ले वो, हाँ, बालोद के बाजार ले आय हे, ते दिन ले वो कुरिया में खुसरथे, अउ काय करथे, कइसे करथे, राहय एला खेत डहार जान दे, तहन मैं जाहूँ कुरिया में। अउ कुरिया में वो खेत डहार बोर डहन गिस हे, तहन वो कुरिया में गिस हे, अउ ओकर लुका के राखे रहिस ते दर्पण ला निकालिस दीदी। ये बाबा, लो ओकर फोटो दिखिस, मोर करम फाट गे नहीं कइसे। ये बाजार ले मोर सउत ला लाने हे। कोन अस रोगही? अइसे कहत ओला तो वहू कहत हे, ते कोन अस रोगही? अब मोर घर में आके मोरे संग बात बात लेथस। वहू कहत मोर संग में आके मोरे बात बात लेथस। मोर करम फूट गे दाई कि रोत रोत कुरिया ले निकलिस। ओकर सास कथे, काबर रोत हस या? बाबू कहीं कहि दिस या? कनिहा पिरात या? पेट पिरात या? नहीं, मोला कहीं नहीं लागत हे। त दुखाही रोत काबर हस? जा कुरिया ले देखबे, तोर भाई तोर बेटा हा बालोद के बाजार ले मोर बर सउत लाने हे। कइसे कर डरिस, बने बने हमर घर चलत रहिस हे, कि सियानी दौड़त गिस अउ निकाल के देखिस ओ दर्पण ला, ओला ओकर फोटो दिखिस दीदी, हाँ तेरे कहे कहे, त निराश गिस सियानी ने बिचारी रद्दा बाट ला भुला गिस होही, चल हमर गाँव बोरी में रही जब ठिकानी सोही, तोर आँखी तमा गे हे, कहा तो ओकर बहू सियान हो गे, तोर आँखी नहीं दिखत हे, सियानी ने वहा जवान हे, अब दुनों के मात गे गा सास बहू के, ओती डोकरा हे, एमन काबर झगरा हे, काकर मुंह बाजत हे रे, का होगे वो कथे, का होगे कथस, जा तोर बेटा के चाल ला देख कहे, कइसे? उहां लान के सउत राखे हे मोर, हे बालोद के बाजार ले। सियानिन कथे, नी हे वो, एकर आँखी तमा गे हे, वो सियानिन डोकरी हे। अब वो सियनहा जाके देखिस दाई, ओला ओकर फोटो दिखिस, तो कहाँ के वो सियनहा हे। बिचारा रद्दा बाट ला भुला गे रिहिस हे, इसलिए आने। अब ये बताओ, वो दर्पण में जवान हे, ओकर सास हे, कि ओकर ससुर हे, कि अपन हे? वो दर्पण में कोई नहीं। वो दर्पण उही ल देखाथे, जे हा ओला देखथे। तो ये मानस दर्पण हे, एमे हम अपन चरित्र ला, अपन चित्र ला देखे के प्रयास करन। दशरथ राजा महाराज देखिस, का देखथे? तुलसीदास जी लिखिस, बदन बिलोकि मुकुट सम किन्हा। टेड़गा हो जाय भैया, एक कन काय हा, राजा मन हा मुकुट लगाथे, वो मुकुट एक कन टेड़गा हो जा रहा है। अब फिर दूसरा चीज का देखिस कि श्रवण समीप भये मनहु जरठ पन अस उपदेसा। कान तीर के चुंदी पंर्री आ जाए रहा। दशरथ महाराज किहिस, ये कान तीर के चुंदी कछु कहाथे, हमरो चुंदी पंर्रियाथे, हम कहीं सीखे हन आज तक चुंदी पंर्रियाइस तेकर से? यही तो बात हे ना। मानस यही संदेश देथे, ये कान के चुंदी काय कहाथे? ये चुंदी कहाथे दशरथ, जब ते छोटे रहे, ते बाल रहे, त हमन बाल रहेन, अब हमन पंर्रिया गेन, ते नी पंर्रियास। अउ दशरथ जी महाराज संदेश ला समझ गे। बहुत अकन चीज ला इशारा म समझे लागथे भैया जिंदगी में। भगवान हमला अउ इशारा करथे, दांत टूट जथे। कहि दिस कइसे सियान हो गे हस। अच्छा। अउ इशारा करथे, नहीं, प्रेम से ले जाओ भैया, कइसे करबे? आँखी कमजोर हो जाथे। ये सब चीज इशारा हे भैया। ये इशारा ला हमला समझना हे, हे ना? कान पर हमन इशारा नहीं समझन, हमरो कान चुंदी पंर्रियाथे, हम ओमे मेहंदी लगा लेथन। हमर दांत टूट जथे, हम बत्तीसी लगा लेथन। हमर आँखी कमजोर हो जथे, हम चश्मा लगा लेथन। हमर आँखी कमजोर हो जथे, हम चश्मा लगा लेथन। मगर दशरथ जी महाराज भगवान के संदेश ल समझ गे। आओ, पुनः एक ठन संगीत के अंतराल प्राप्त करन। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। संत सगा के गुरु सगा, अंत सगा एक राम। तुलसी कहे इस जीव को, तीन ठौर विश्राम। अजी नर तन ला पाए बड़ा भाग तोर सजना। दुनिया में आके बंधा गे मया बंधना, गा ले रे सिया राम नाम रसना, गा ले गा सिया राम नाम रसना। नर तन ला पाए बड़ा भाग तोर सजना। दुनिया में आके बंधा गे मया बंधना, गा ले गा सिया राम नाम रसना, गा ले गा सिया राम नाम रसना। महाराज वो दर्पण के इशारा ल समझ गे। ये कान के तीर जेन बाल पाके हे, ये काने तीर के बाल हे। कइसे ढंग के कान के तीर के बाल पहिली पाकत होही, आप विचार करके देखो। ताकि भगवान ह ये कान के तीर पाके बाल के माध्यम से कान में कुछ कहत हे, अब तोर उमर ह ढल गे। ते सियान हो गेस तब, अब सियानी कोनो ल दे दे। गुरु जी महाराज कर गिस, मानस गुरुमुखी ग्रंथ हे सज्जनों। हमर सियान मन बइठे हे, पहिली के जमाना में जे कंठी नी पहिने रहय, गुरु नी बनाय रहय, तेकर हाथ के पानी नी पिए। हमला सबला गुरु के वरण करना चाहिए। कोई जरूरी नहीं कि गुरु जटा वाला हो, बहुत बड़े साधु हो। हे रामचरित मानस जइसे गुरु आप ला कहाँ मिले? एमे जिए के हरो सूत्र दे भइया, घर में भाई, अतका झन हम सब हन मनखे तना सुखी रहना चाहत हन कि नहीं रहना चाहत हन? ओकरे बर नौकरी करत हन, ओकरे बर किसानी करत हन, ओकरे बर व्यवसाय करत हन, ओकरे बर हरर हरर मेहनत करत हन गा, सुख से रहन के। ये सुख से रहे के पद्धति सिखाए ग्रंथ हे कि कइसे हम बड़ा आनंद से ये जीवन ला, जीवन हमर मनखे तन ला जेन भगवान दे। तब गुरु तुलसीदास महाराज कथे, भइया गुरु कोन? ये लइका मन बइठे स्कूल में जाथे, सब विद्या अध्ययन करथे। गुरु अनेक प्रकार से हमला विद्या अध्ययन कराथे, वइसने ढंग के जेन हमला जे चीज बता दे, किसानी करत हन, हमला जेन किसानी के रे खेत में देसी ढंग के बोआथे, ए देसी धान ह मानथे, ए देसी में रोपा लगाना चाहिए, ए देसी में बियासना चाहिए, 10 कपर में खातू छींचना चाहिए, कहीं बीमारी पड़ गे ते देसी करना चाहिए। जे हमला सिखोथे वो हमर कृषि, वो क्षेत्र के गुरु हे। दत्तात्रेय महाराज 24 ठन गुरु बनाए रहिस, है ना? तो सबले गुरु ये जीव के महतारी। मैं निवेदन करूं, महतारी जतका बइठे हो, ये धरती के भविष्य, घर के, गांव के भविष्य, बिरोड़ा के भविष्य दाई तोर कोरा में हे। ये ओला चाहे साधु बना दस, चाहे सिपाही बना दस, वो तोर ऊपर। काबर? हर रिश्ता से बड़े रिश्ता महतारी के रिश्ता। जेन दिन वो गर्भ में आगे, जेन दिन वो गर्भ में आगे, उही दिन जान डरिस जेकर गर्भ में हो, ये मोर महतारी हे। वो पैदा होही तब ते बताबे दाई, ये तोर बाप हे कहिके, तब वो जीव जानही, मोर बाप हे, दे कका हे, तोर बबा हे, तोर ममा हे। तो महतारी मन ला, मैं नहीं कहंव एकदम उच्च शिक्षा ग्रहण करो, मगर संस्कारवान बने। ये धरती, भारत देश, ये सनातन, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। ये वेद वाक्य हे। हम स्त्री महतारी मन के पूजा करत हन। महतारी मन के नाम में देवी लगे रथे, आप हिसाब करके देख लो। बहुत भीतर मानस में जाए के जरूरत नहीं हे, मगर हमर सनातन के सोच ल समझे के जरूरत हे। सीता देवी, विमला देवी, कमला देवी, रमा देवी, आपके सबके नाम में देवी हे। एक झन के नाम में देवता होही बता दो। तो अपन दायित्व ला हमला समझे बर। कारण दाई, जे दिन ले तोर गर्भ में वो बालक आहे, ते जेला खाबे ओकर रस पाही ओहा, जे तेला देखबे ओकर अनुभव करही ओहा, जे तेला समझबे ओला समझही ओहा। ओकर सेती मातृशक्ति ले बहुत सचेत होके अपन, मतलब आने वाला पीढ़ी ला संस्कारित करे बर, ज्ञानवान बनाए बर प्रयास करना चाहिए। ओकर बाद, जन्म दे के बाद 2 साल तोर कोरा में रही, तब ए धरती में, बोर्रा के धरती में तें छोड़बे, बिरोड़ा के धरती में, तब वो दुनिया ल जानही। तो पहली गुरु महतारी। अब एकर उदाहरण मैं देंव, हमर गुरुजी बताथे, एक झन महतारी, पुराना जमाना के बात हे, तो बड़े-बड़े एहे आगे जांता चलान, ए नवा लइका मन जांता ढेंकी ल नहीं देखे। रेंगनी में रहय दे, ताकि कोनो आय तो ऊकर पीट ले, पीस ले, ऊकर नानचुन ल धरिस, अउ जांता चलाय। अब लइका मन तो संसार ल देखे नहीं गा, कहीं चीज ल देखही, नवा चीज ल, त काय कहिके सोचथे, त कोन ल पूछही? महतारी ल। तब लइका ऊकर खेलत हे, मुहाटी हे, रेंगनी हे, परसार के कहत रहिस ना, परसार कहत रहिस, अभी चर्चा करत रहिस। तो ये मुहाटी दिखत हे खोर ह, त ओती ल कहीं रेंगे तेल, "दाई ओ, दाई ओ, ई काय हे?" बछरू किहिस, "बछरू हे बेटा।" बइला किहिस, "बइला हे बेटा।" अब जे जाय तेला पूछे गा, तब लहुटे, जांता चलाय बर छोड़े, त देखे त बताय, त एती जांता नी चले। कोन जनी काय दू ठन नाहकत रहिसे, "दाई ओ, दाई ओ, काय?" "हक खवा दे मोला पूछ-पूछ के, तोर ददा ए ओ ह।" सिकी। पीसिस, आइस, रोटी बनाइस, खाइस, लइका ह चौक डहर खेले बर गिस दाई। अउ उहां हफरत, हफरत आ का कथे, "दाई, दाई, आई, चल हमर ददा मन झगरा होत हे।" कि दई अभी बने खाइस पीस हे, खाए पिए नहीं, कहीं ऊंच नीच, काकर संग लड़िस, दौड़त गिस खनखनात करा, देखथे दू ठन करिया कुकुर झगरा हो रहा। कालर ल धरिस, "ई मन तोर ददा ए?" तब वो लइका कि दई, ई दूनों ठन नहाकत रहिस, तब पूछे वो कोन, कि ते बताए तोर ददा ए, तब मैं जाने। आप जो सिखा दें बच्चे को, बालक वही सीखेगा। इसलिए माताओं को सुसंस्कृत और संस्कारवान होना चाहिए, ताकि बालक भाई, अगर सियान मन गा, अरे जतका दिन भगवान उमर दे, ओतके दिन रही, ये मन तो काली के सियान ए का इहाँ के। इमे कोनो सरपंच बनही, कोनो विधायक बनही, कोनो मंत्री बनही, ये गांव के सियानी करही। नहीं का? तो ये जीव के गुरु महतारी। गुरु जी कर गिस वशिष्ठ महाराज, जेन ओला पुत्रेष्टि यज्ञ करा के चार झन बेटा दे रिहिस हे गुरु जी, ऐसे ऐसे बात हे। अब मैं थक गया हूँ। एक कुची ल गर्दन में बांधे बांधे झन घूम, सियान लइका समझदार हो गए, ओला दे दे न भाई, ये बैठ के खा ना जी। नहीं तो वो सांस के चलत ले वो कुची ल नहीं छोड़े दो। गुरु जी कथे, एक नंबर बात करेस राजा। हाँ, बेग विलंब न करिए नृप, साचे सबहि समाज। सुदिन सुमंगल तबहि जब राम होई। भैया, काम तो बहुत अकन सोचथन हमन हा, मगर जभे काम होगे तभे पतियाना। अच्छा सोचेस राजा, जा तैयारी कर। ओ, पूरा तैयारी होवत गा। भाई, राजा के घर में मोती का दुकाल हे भैया। हमर असन छोटे आदमी ल एक ठन बिहाव करना हे, 2 साल पहिली सोचे लागथे, ओकर बेटी बर, बहू बर घेंच में लुहूं, गोड़ में लुहूं, कान में लुहूं, 2-3 साल लेवत रहे, तब जाके बिहाव कर सकबे। मगर राजा हे गा, ओ तैयारी हो, भव्य तैयारी। आओ, अक्सर शुभ काम में कुछ न कुछ विघ्न बाधा आथे। अउ बिना बाधा कोई काम होगे, वो काम में मजा आए भी नहीं। बिना बाधा के यदि कोई काम होगे, तो काम ह करे असन लागे घलो नहीं। अइसने सुंदर सजत हे गा अयोध्या। आओ, एक झन पात्र जेकर नाम मंथरा हे, जेला कैकेयी ह अपन संग में लाने कहाँ ले? मइके ले। दीख मंथरा नगर बनावा, मंजुल मंगल बाज बधावा। भाई, बड़े-बड़े टेंट लगत गा, यहाँ लट्टू लगत हे, माइक लगत हे गा। काय होथे गा हमर गांव बोरी में? नी जानत हस वो, रामायण होही। टार दई, काबर रामायण करथे, नाचा करथे ते। अइसे सोच हो सकथे का? तुलसी, इस संसार में भांति भांति के लोग, सब काम सब झन ल मन नी लाय भैया। नी? तब पूछिस गा, "अई काय होथे गा?" या, नी जानत डोकरी ते हवा। नी जानत हन दाई। राम ला रात तिलक होना हे। तुलसी लिखिस, या राम तिलक सुनि भाव उरदाहू, पूछस लोग निकाहे चाहू। अब आओ, ये कोन हे? कैकई संग आय हे। ओ समय में दास दासी, हाथी घोड़ा, अनेक अनेक चीज अपन बेटी संग देगा। देखो गा, बेटी अउ बेटा संग में पैदा होथे, एके घर में पैदा, एके कोख में पैदा होथे। बेटा ह सब खेत खार ल खाही, तोर चीज बस घर में रही, अउ बेटी ह बिहाव होही तहन ते पहुना होगे। सगा होगे बिचारी, आज ले हमर बर बेटी पहुना। तीजा में, पोरा में, छट्ठी में कहीं माही ता लुगरा ल दे दे, 200-400 रुपया ल दे दे, बहिनी। बने बने हे भौजाई ह ता, अउ कोनो भौजाई खैंटही होगे ता, वो दुखाही बड़की के मारे मोला जान नहीं भाई। आबे नहीं करे। एक कोख में, एक घर में पले, एक गांव में पले बढ़े भाई बहिनी, ये अइसे रिश्ता हे, दुरिहा। तुलसीदास जी महाराज के ये मंथरा कैकई संग आय हे। राजा हे ओकर बाप ह। दे हे, आओ, काबर दे हे, कइसे दे हे? अब ये मंथरा का करे हे रामचरित मानस में? पुनः एक ठन सुंदर संगीत के अंतराल। प्रेम से बोले लखन सिया रामचंद्र की जय। क्षण भंगुर जीवन की कलिका, कल प्रात को जाने खिली ना खिली। मलयाचल की शुचि शीतल मंद सुगंध समीर मिली न मिली। कलिकाल कुठार लिए फिरता, तन नम्र से चोट झिली ना झिली। रट ले हरि नाम अरे रसना, फिर अंत समय में हिली ना हिली। पर बुधिया हो गिरे संगी, नर तन ला पाके पर बुधिया होगे। वादा ला भुला गे परदेसिया होगे रे संगी, दर्शन पाके परदेसिया होगे। मया के मया मा भुलाए दे है, मया के मया मा भुलाए दे, हरि भजन ला छोड़ के। परदेसिया होगे रे नर्तन पाके परबुधिया होगे। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। तुलसीदास जी रामचरित मानस में ये जो महिला पात्र आहे, तेकर परिचय दिस, नाम मंथरा। मानस में कई झन पात्र के नाम ल तुलसीदास जी साफ साफ लिख दे हे। सूर्पनखा रावण के बहिनी, नाम मंथरा मंदमती। अउ कई झन के नाम ल कोन जनी वो नाम हे त काय? सबरी नाम एक जात, स्वयं प्रभा, ये कोन हे? तो तुलसीदास जी महाराज यदि काकरो नाम ल स्पष्ट कहाथे, माने नाम में कोई खास बात हे। जैसे देखो, नाम बड़े या काम, ऐसे कहे जाथे। वैसे तो नाम से का लेना देना हे, काम ही आदमी के देखे जाथे, मगर नाम भी मायने रखथे। रामचरित मानस के जतेक नाम हे, ये तुलसी के ग्रंथ भैया 550 साल होगे, मगर आज जेन काम हम करत हन, तेकर ऊपर कटाक्ष करथे। आज हमर कइसन नामकरण करत हन भैया, हमर लोग लइका के भाई, जेन भी जातक जन्म लेथे, वो एक विशेष स्थिति परिस्थिति में, जेन काल में हमर ज्योतिष विद्या हे, ओकर तदनुसार ओकर नामकरण करे जाथे। मगर आज ओला हम भुला गे हन। जइसे मन लागत हे, कोनो हीरो के नाम धर देन, नोनी होगे त हीरोइन के नाम धर देन, कोनो पहलवान के नाम धर देन, अउ काकर नाम धर देन। अरे भाई, वो कोन तिथि समय में जन्म धरे, कोन नक्षत्र में, वो ओकर अलग बात हे। अउ काकर नाम धर देन, ओकर गुण थोरे आ जाही भाई, है ना? तो पहली के नामकरण के अपन सियान मन ल देख लो आप, कोन जुन्ना सियान होही, पूछ लो, पहली नाम कइसे धरे, पता चल जाएगा। रामायण के नाम ले पता चल जाही, वो कइसने पात्र हे। राम रोम रोम में रम रहा है, लक्ष्मण लक्ष्मण मुखी मन है, भरत जो सबका भरण पोषण कर रहा है, शत्रुघ्न जो शत्रु हंता है, शूर्पणखा जेकर नख सुखासन है, कुंभकर्ण जेकर कान घड़ा आसन है, सब नाम सार्थक। पूरा जतेक नाम हे, एमे आप नाम से, अब हमर सियान मन घलो उसने नाम धरे, सम्मार के समारू, मंगल के मंगलू, बुधवार के बुधारू। ओकर नाम ल पढ़ते, तहन जान डरते, मंगलू ह मंगल के जनम धरे, तो ओकर बारे में पता चल। महीना में नाम धर दे, चैतू बैसाखू जेठू असाढ़। धरे का? अरे साल में नाम धर दे, सुकाल में होय ते सुकालू, दुकाल में होय ते दुकालू। आज हमने पद्धति बदल दी, न कोई ज्योतिष है, न कोई शास्त्र है, न कोई दिन है, न तिथि है, कुछ भी इंटू चिंटू अंटी बंटी। शास्त्रों के नाम। तो ये का नाम, बोले नामे में सब रखे मंथरा के। कइसे भैया? रामचरित मानस में जतका पात्र हे, किसी के पात्र के नाम में भगवान के नाम के दोनों अक्षर नहीं हे। ये मंथरा एक ऐसे पात्र हे जेकर नाम में भगवान के दोनों अक्षर समाए। रा, आ, म, हे राम, अउ मन, थ, रा, म भी हे, राम भी हे। क्रम भला।